सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल सगर धूमधाम से मनावल गेल श्री भैरव अष्टमी। मुख्यमंत्री नीतीश कुमार मांग कैलका हे एक देश एक बिजली दर। ऊ 1160 मेगावाट के दूगो परियोजना के लोकार्पण करैत ई बात कहलका। संयुक्त किसान मोर्चा के 29 नवंबर के प्रस्तावित ट्रैक्टर मार्च टाल देवल गेल। दिल्ली प्रगति मैदान में आयोजित 40वां भारतीय अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला में बिहार पैवेलियन नंबर 1 पर रहल। शीतकालीन सत्र के पहला दिन पेश करल जाए तीनों कृषि कानून निरस्त करे वाला बिल। अपन राज्य में भी गरीब सभे के अब मार्च 2022 तक भेटाए मुफ्त अनाज। सासाराम के नगर आयुक्त राकेश कुमार गुप्ता के ठेकाना पर छापेमारी कैल गेल, जेकरा में 21.72 लाख नगद रुपया के साथ लाखों रुपया के गहना जेवर बरामद कैल गेल। कच्छ के खाड़ी में भारत और फिलीपींस के दूगो पोत अपने में टकरा गेल। कोई हताहत न होलन ऐसन खबर है। दक्षिण भारत में बारिश मचा रहल है भारी तबाही। तमिलनाडु के 18 जिला में रेड अलर्ट जारी कैल गेल। कोरोना के नया वायरस वेरिएंट ओमिक्रोन से दुनिया दहशत में है। 8 देश में फैल चुकल है ओमिक्रोन। नेपाली प्रधानमंत्री ओली अलापलन लिपुलेख आउ लिपुयाधुरा के अलाव स्पेन के कैनरी आइलैंड पर 2 महीना से उगिल रहल है ज्वालामुखी लावा। चीन में एप्पल वीवो के पिछुआ देलक। लंदन में क्रिसमस कोरोना के चलते इग्लू में मनावे के प्रोग्राम बनावल जा रहा है। गया जिला के इमामगंज प्रखंड के रानीगंज गडेरिया में 9 दिवसीय श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ हो रहा है। जीटी रोड पर सिरघाटी भी 20 किलोमीटर तक कल से महाजाम लगल है। बोध गया स्थित बोधि वृक्ष के वैज्ञानिक जांच कैलन और पेड़ के एकदम से स्वस्थ पैलन है। नीमचक बथानी में एमडीएम के 41 बोरा चाउर धरायल। गया जी में 5 करोड़ के लागत से बनावल जाए किलकारी के अपन भवन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित करल गेल काव्य संध्या 384। नूर मोहम्मद शाह मदारी मलंग के खानकाह करीमिया बिथो शरीफ पहुंचला पर सैयद शाह गुफरान अशरफी कैलन भव्य स्वागत। और अब कुछ खेल के समाचार। अक्षर पटेल के पंच से न्यूजीलैंड 296 रन पर पहिलका पारी में सिमट गया। भारत दोसर का पाले में 1 विकेट पर 14 रन बनौलक। जूनियर हॉकी विश्व कप में भारत पोलैंड के 8-2 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। साल के सबला श्रेष्ठ महिला खिलाड़ी बनलन इंग्लैंड के टेनिस स्टार 19 वर्षीय Emma Raducanu. Saurabh Malaysia open squash जीते वाला भारत के पहला खिलाड़ी बन गलन। जहां तक मौसम के सवाल है, ठंड दिन पर दिन बढ़ रहा है। ठंड से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।